सब संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन ला मोर यूट्यूब चैनल पुष्पा ध्रुव सीजी ब्लॉग म आप मन के मैं बहुत बहुत स्वागत करत हूँ। अउ संगवारी हो, आप जम्मो संगवारी मन ला होलिका दहन के हार्दिक शुभकामना। अउ मोर दादू मन ह कुछ कुछ सामान खरीद के लाए हेवय, तो आप मन ला मैं दिखावत हूँ, मन का का खरीद के लाए हे तेन ला। जैसे कि दादू मन ह ना बड़े, अब थोड़ा से बड़े बड़े हो गए हे ना, त ले ले कहिके अति जिद करत रहिन हेवय, त ले हवन। त हमन ह ये वाले पोंगरी ले हवन। नान नान लइका मन ना पोंगरी ल ज्यादा इया करथे। एहू ल महूं नइ जानत हंव भई, कइसे ढंग के होथे तेन ला। कइसे करथे दादू? एहा हमला 80 रुपया के पड़िस हे, गाँवे म खरीदे हवन। हाँ, ये वाले। हाँ, अतका आवाज हवय, एहा बहुत ज्यादा आवाज हे। त एला तो हमन ह दो पीस खरीदे हवन। ए दे, दो जन बर दो पीस खरीदे हवन ए वाले ला। अउ हमन खरीदे हवन कपड़ा। त कपड़ा त ऐसे वाले कपड़ा त नहीं खरीदे हन, लेकिन होली वाले कपड़ा खरीदे हन। तो एक झन दादू के ए वाले कपड़ा हरे, अउ एक झन दादू के ए वाले कपड़ा हरे। ए वाले ह दो झन बस मन खरीदवाइन हे, दो झन मन नहीं खरीदवाइन हे। अउ फुग्गा खरीदे हमन, बलून, बलून खरीदे हमन, जेन ह 50 रुपया का आवय, पांच पैकेट हवय। अउ रंगोली खरीदे हन, रंगोली नहीं, रंग। हमन ह छह कलर खरीदे हवन। ये दे, पीला हे, नीला हे, लाल हे, ऑरेंज हे, ये हरा हे, एक गुलाबी कलर। छह कलर खरीदे हवन पूरा। अउ हमन खरीदे हवन ए वाले महऊ, जेन ला वही वाले बलून म ना घोर के, अउ यही म इमन ह करही, दादू मन ह भी, तेन नाम से एला खरीदे हेवय। अउ पाखा मन म करही, अइसने त करथे, ओखर ऊपर मेलही इमन ह। अउ संगवारी हो, ए हरे बैंड बाजा, जेन बैंड बाजा ह अभी होली बस म काम नहीं आवय, ए ह छट्ठी वट्ठी होही, कोखरो घर शादी वादी होही, तेन म काम आही, तेन नाम से एला खरीदे हवय। अउ लाते साथ मोर दादू मन ह एमा रस्सी घला फंसा डारिन हे, जेन ह उखरे बस काम। आजे ले खेलत हे आदि ह, एहा ट्राई करके देखत हेवय, एमा कतका कन पानी ह आवत हे, जावत हे, धुन नहीं कहिके। ला तोर पिचकारी ला, स्पाइडरमैन वाली का आदि? त काय वाली? फूट गए, मकिया निकल गए। ठीक से पकड़ ना। अइसने फोर फोर के या फुलो फुलो के फोरबे तैं ह, है ना? एखर बर पिचकारी नहीं ले हन, ते गुसिया हेवय, अइसने फोरही आ जाऊ, है ना भाई? सब ला। ए दाई, कितकी बड़ हो गे दादू? ए दे फुग्गा ला, एम भरही पानी, पिचकारी रही तहन दादू। कलर ला करके भर ना भाई, फोर। हाँ, तो कैसे फोर कथंव महूं ह, भर। तोर कहे के मतलब तोला पिचकारी लेना जरूरी हेवय। तब भरहा। काला भरबो? हमन काबर भरबो? हाँ, तो नहीं हो भाई। साइकिल के इया वाले म त इया हो जाही भाई। का म? वही हवा भरथे तेन म नहीं होही। फूलो। साइकिल के हवा भरथे रे, का कहिथे ओला? पाइप। हाँ, ए नहीं बना। बनही तो, ए दे। अउ ए ह फुलो फुलो चूल्हा म करत हे दे अभय ह। चूल्हा म मत करना रे। तभी ले मत फुलो ना दादू। सब नान नान फुग्गा ला एदे फुलो के, अउ दादू ह एदे रखे हे। का करबे एला दादू? ये दादा, मत ना रे, मत ना फोर रे, फोरत हेवय, इया नहीं ले हे कहिके, पिचकारी नहीं ले हे कहिके, सब ला फोर दी, जइसने हे गुसियाथे भई ये ह। अउ शाम के टाइम हो गे हेवय, अउ दीप्ति ह गे रहिस हेवय पार्लर, ब्यूटी पार्लर, तो उहाँ ले ह अपन बाल ला कटिंग करवा के आइस हेवय। पीछे करो लड़की, हाँ, ए दे कटिंग करवा के आइस हेवय। मस्त लगत हे कटिंग करवाए के बाद म। थ्रेडिंग घला बनवाइस हे, पलटो। हाँ, मस्त लगत हे बनवाए के बाद म। ए ह गइस त मोला नहीं बताइस हे ना, अपने बस चल दिसे संगी बना के। हाँ, देखा रे। तो चलो संगवारी हो, आप मन वीडियो म बने रहो। अउ आहे ततका बेर के हे ना, कंघी ला धर के ना, दिन भर ले ना अपन बाल ला देखईच करत हे, कटवा के आए हंव कहिके। हाँ दीप्ति? लइका बच्चा मन के कंझट के बाद म मैं आगे अभी अपन किचन म। जी हाँ, आज हमर गांव के बाजार हरे, तो बाजार ले लाए हेवय साग भाजी। ए साग भाजी अउ प्याज भाजी लाने हे, मुनगा लाने हेवय, अउ ए ह काय? चुरचुटिया, चुरचुटिया लाए हे, आलू लाए हे, प्याज लाए हे। होत हे। इसने चाहत हे? ला तो। गलत हो गया वो, लइका मन ये दे दे। त संगवारी हो, मैं आज खाना बनात हव। भाभी के तबीयत खराब हे त, अउ मैं ह आज मुनगा आलू बनात हव। अउ अभी भाभी ह सोए हेवय। बुखार हो गे का भाभी? त अति सिर ह दर्द करत हे बहुत ज्यादा। एती झंडू बाम लगाए हव, ठीक लगत हे थोड़ा बहुत। वो दादू करत हे। मितेश, ए, मितेश दादू बजात हे पोंगरी ला। हाँ दादू, बजात हे। अउ ये दे अन्नी हे, अउ वो दे एक झन अभय हे। दादू। बहुत मदद करथे मन। कल होली के वीडियो ल देखे ल मिलही, त कल चैनल ला सब्सक्राइब करिहा संगवारी हो।